मैं नी जांव कहिके मत कहत हंव गा, लेकिन अइसे जगह जा, जेमे सार्थक हो जाए, है नी? अउ वो भगवान हा कोनो काकरो विवाद के कारण बनही का? कोई विवाद के कारण नी बने, वो सबके उद्धार करे बर ओकर अवतरण होथे। ये बात, ये भाव ल कहत हंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा बात हे। अउ कोनो जगह भगवान निकलत हे, आदमी श्रद्धा से गे हन, हमन गे हन ते खइता नी होय। हाँ, जो भी दर्शन करे अउ पथरा पूजा कर देबे, मइनसे ला भगवान बनाथे, भगवान ला मइनसे बनाथे। दीवान जी उसने कहा हे, हमन ला भगवान बनाथे भइया, भगवान ला हमन बनाथन। अउ सही बात हे, ये अतका बड़ लोढ़ा असन पथरा ले लीम कर चढ़ा दे काली, अउ 1 रुपया गुलाल ला आधा रात के बुक हमन जाबो तहन एकर बुक दे, बिहनिया ल उठी ते पाँव पर यही देवता निकले हे, तइसे लाग जाथे। मानथस, वो कहीं देवता होय, हाथ जोड़हीच आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता के उद्गार होगे ना, मन में विश्वास होगे, देवता जाग गे। ए दे। एकरे सेती संत महात्मा मन कथे, अरे भगवान के एक जगह निवास नहीं हे भइया, वो तो कण कण में निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। मुझ में राम, तुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में घनश्याम कुंदन साहू, जनपद सदस्य मामा भांचा, हाँ, महेश साहू गुरुजी, हाँ, संतोष साहू मामा भांचा से सपरिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, ओकर मामा भांचा कर अब्बड़ गे हन गा, कमरौद उमरौद में, ऊंचे में भुंजा रहे हो जी। उ दिन ले त करिया हो गे मैं कमरौद में, वो जनपद सदस्य क्षेत्र हे उधर, हे नी मामा भांचा, ओकर कमरौद हे। वो कमरौद में एक झन नाचा वाला रहिस, का कहे ओला, डोकरा रामाधीन, हाँ, अब्बड़ जोकट नी रहिस, ओकरे गांव। अब जो छेरछेरा पुन्नी बर बलाइन, त वहाँ डोंगरी में सिद्ध बाबा के मंदिर हे गा। अब मैं वहाँ राजिम ले आंव कथा बोले बर। अब वो 5 बजत रहा, वो कीर्तन बोलत रहन ऊपर में। अब पेट्रोमैक्स ल जलाइन, लाइन गोल हो गे, त गैस वाला अतका बर नी आथे, अउ ओला अइसे हवा ल नी खोले, नी माचिस मारी त नी जलिस होगा। अउ काड़ी ल फेंक दिस, हवा ल खोलिस, वो भभक गे। अउ इसने खाल्हे म चटारम बइठे तरी म जलत, अउ भभक गे, त मेलथल वाला, अरे फक ले बरही कहत हन, वो गैस वाला काला मेलथल वाला हे, वो भक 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 बरिस, भड़ांग ले फूट गे, फूटिस ते पंडाल जल गे, हे नी? हव, सब, अउ बाडी फूटिस, लोहा के बाडी, पाछू म खड़े रहे दू झन के, एला परिस अउ एला कट गे ओमा, हे नी? हमन तो पूरा पंडाल जल गे, त हमन बांचबो? बेहोश, महासमुंद हॉस्पिटल में भर्ती। हाँ, वो मलहम लगाए एक झन मैडम अइसे आए, अउ जरे रहन त, अइसे जरे रहन, मलहम लगाए, अउ मलहम लगाए, अउ कहाय वो दुखही, तुमन कइसे बांच गेव महाराज? गैस ह फूटथे तेमे त मर जथे कहाय। ऐ नी, मैं केहेंव, अब भगवान के कथा बोलत रहेन ते बांच गेन दाई। हाँ, एक दिन सुनेन, फेर दूसरा दिन उसने किहिस, कइसे बांच गेव? रायपुर के तुहर पूरा मोहल्ला के मन मर गे, अब कइसे करबो, हमर बांचे के रहिस ते बांच गेन। फेर तीसरा दिन आइस, उसने कहाय वो, तुमन कइसे बांच गे? मोर दिमाग खराब हो गे। दूसरा दिन, हई हमन बांच गेन, तोर करेजा म आगी धरत दुखही के हम। कइसे बोलते हो? ते कइसे बोलथा? इहाँ जरे म नून डारे ला आहे सऊ, मलहम लगात हा, धुन आगी बारत हा। कइसे? अइसे केहेंव, तम केहेंव, तहन, हाँ, डॉक्टर मन आ गे, का हो गे महाराज जी? कथे, अइसने नर्स ल मत राख, वो जियइया मर जही एकर बोली में। कइसे बांच गेव? कथे, बचा दिस त बांच गे। वो डॉक्टर कथे, इसके बेडरूम में मत आना, चलो। हाँ, हमन उहाँ के, है नी, निकलत ले वो नी देखेन ओला। हाँ, ते देखई त मत दे, नी तोला सूजी लगाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दिन ले त करिया हो गेंव, मैं वो कर रहे हूँ कनी। अब भूंजही ते कइसे दिखही? कइसे? हाँ, मैं चार घांव बांच गेंव, मरबे नी करों मैं। एक घांव वो गैस में, एक घांव वो चौथिया चल की। चल न गा, तोरो बेटी ये चौथिया चल कथे। अब ले भाई, अब चल, अब नहीं कबे तहू नहीं बने। अब गाड़ी के नाव देखे पवन पुत्रा, वो कहाँ चले, कोमाखान अउ छुरा, पवन पुत्रा गाड़ी चले। अब वो ला किराया कर रहे गा। अब पवन पुत्रा किहिस तहन, हमरे बिरादरी वाला हे हनुमान जी कहिके, अब बइठ गेंव गा। तब गाड़ी के नाव पवन पुत्रा हे, ड्राइवर हे थोरे पवन पुत्रा हे। वो पिदारी डोकहा हा। अब वो गरजई माता कर जा कहा बड़ पथरा म चघा दिस गा। वो भड़ंग ले पलट गे, नान नान लइका गा। फेर कोई लइका ल कुछ नहीं होइस, केवल ड्राइवर अउ कंडक्टर ल। कंडक्टर के कनिहा दबिस, है नी, अउ ड्राइवर के वो स्टेयरिंग में गोड़ ह टूटिस। उही मन पिए रहे। नान नान लइका ते मन ल कुछ नहीं होइस भाई, एक कनी से धक्का नहीं लगिस। भगवान के देख, माता कृपा, ओकर गरजई माता हे। हाँ, वह खिड़की ल फोर के निकलेन, चक्का घूमत रहा, उही डहा ले तिरान, एक झन टूरी ल निकालेन, त इहाँ ल कूदहूँ काहे, तीन चार रहा पट दूहूँ तोला मैं। एक कार ले बचात हन ते अउ ते कूदबे, अउ बेंदरा चुआ गे हे, शादी होके तीन चार झन लोग लइका हो गे, अउ वहाँ जाथन त ओ आज ले सुरता कर, ओ दिन मोला रठाई देते ना महाराज, कथे, "नी मारबे, एक कार ले बाँचत हस अउ।" प्रेम से बोल दुर्गा। वो चक्का घूमत रहे गा, पलटी होए रहते हे। अब एक अंगू खिड़की डहा ले ओला निकालत हन, त कूदहूँ कही त मार नी खाही, का खाही? कइसे? उहाँ लटपट बाँचे। कइसे? हाँ, एक घांव करंट में बाँचे। कीर्तन कहत रहन, इलाहाबाद ले पंडित मन आ रहे। बाम्हन बिहाव भांचा, तोर बहिनी के शादी भाई, कथा कहि देते, इलाहाबाद ले पंडित मन आए। हव भाई, कहेन, चलत हे कीर्तन। त पहिली माइक वाला मन हा झालर लगाए, तइसे अकोड़ा कर दे अइसे। अब तो अइसे अइंठे, पहिली से गरी कांटा से अटका दे अइसे। वो तार ले अइसे झिकथे, डायरेक्ट चोरकट्टी तइसने। अइसे अटका दे, झन लइका आइस, वो खंभा ल हला दिस गा, वो कोकटी ये दे म गिर गे। अइसे बजात रहा पेटी में, हाँ, गिरे खंभा म परिस हे, मुड़ी फूटे रहिस हे। होश हवास रथे, करंट में चटकबे त खून ह सकलाए गा, अउ खून सकलाए त कइसे नानचन होत हो कहाँ में? करंट में चटकबे न, होश हवास रथे। हम चटके न त कहत हन, जेल नी पतियात हो, देखो झन चटक के देखो जी, अउ समझ आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे होत हो के सही रथे, खून सकलाथे, होश हवास रथे, ते जानबे लेकिन करे नी सकास, है नी? तब वो तार ल धर के तिरिन, तब उहाँ बाँचे तीन घांव, है नी? एक घांव बघवा म बाँचे, चलत रहे, बूंदी बइठे रहा, अब चलत हे गाड़ी, अउ वो तीरे तीर दौड़े त गोला वाला कहा, "ए, ए," कहत, कोलिहा कहे, वो बूंदी, एके घांव कुतिस हमर प्राण नी बाँचतिस। अब एक घांव ओकर सन हमन हा, अउ कोलिहा के मारे बाँचे, हाँ। जात रहन कोलिहा भस ले निकल गे, सट ले ब्रेक परिस, अउ गिट्टी बगरे रहाय, गिर गेन, एमे बड़े जान गिट्टी खुसर गे। हव, ये दा, ये दा, कहाँ ये टमड़े, कइसे होगे बाबू? अउ कइसे होगे गड़े ते? एक महीना ले ओमे घलाय ना, पांच घांव होगे, अब नी मरों अब मैं। हाँ? राम के भजन करत रहेन ते बाँच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा काम करतेन ते बाँचते, एके घांव नी बाँचे आदमी ठेसाथे ते। हमन तो पच-पच घांव अलहन ले बाँच गे। कृपा हे भगवान के, एकर दया हे, कृपा ओकर दया। है नी, हम मरबो गा, फेर माटी दिही, फेर हम नी मरान कहत। करम उसने होथे ना, अरे मर जाबो तब ले, कई झन लोग लइका मन सब बइठवा, हमर गांव म आया, कुड़ेरा वाला नइ हे कथे बहिनी। नाम ह चलत रही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। साथ देती नहीं है किसी का। साथ देती नहीं है किसी का। चले लगे सुंदर शिव जी महाराज सिकन्निन के गर्भ से जनम लुहूं कहि किहिस ना, पार्वती कहे लग गे, ए जनम में मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे महाराज। दूती जनम हो गे, है नी? ते ह मोला इसने फदीता करवाथस, ए दारी सुंदर बनबे। शिव जी कथे, "ते कइसे गोठियाथस ओ? मैं गरीब घर जनम लेत हूँ, अब जंगल में जाके जनम लेत हूँ, अब ते राजकुमार कथस, एक घांव तो पूरा ल कर, दूसरा जल चघाथे ते रंग रंग के देथस ओ। कइसे? एक घांव तो राजकुमार के रूप में मिल जा बने।" अइसे कि शिव जी कथे, "ले, तथास्तु, मेरा आशीर्वाद।" ए दारी राजकुमार के रूप में तोल प्राप्त हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, हाँ, कहे लग ले महूं जहूं महाराज, है नी, माता मंदोदरी के गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चल दिस, अर्धरात्रि के शिकारी अउ सिकन्नी शयन करे हे। अर्धरात्रि के गर्भ प्रवास होगे काका, सिकन्नी माता के गर्भवती, 10 महीना के गर्भवती, 1 महीना ऊं, 2 महीना आ, आई। वो तो रातों रात 10 महीना, कृपा हे भगवान के जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कौआ गर्भवती 10 महीना के, तुरंत भगवान के दया हे। कहाँ वह 10-10 महीना लो गर्भवती रहे रहे, कृपा हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ हम तो अइसे झलक देखे हन, है नी, अइसे घटना देखे हन, वह लार गांव, कांकेर बस्तर गे रहन, एक झन माता रहे गर्भवती, 10 महीना के गर्भवती रिहिस कथे वो। अब 10 महीना के गर्भवती रिहिस हे, अबक तबक अवइया रिहिस हे, अउ पेट के पेट बच्चा गायब। न एक कनी ब्लड नी आइस, न कुछ नी, न कोई प्रकार के ओला कष्ट नी। वो गांव हमन कीर्तन में गेन, अउ कीर्तन में गेन तब वो माता रमाइस अउ रोइस गा, बात अइसे अइसे बबा, कइसे? हाँ, मोला अबक तबक अभी डिलीवरी पीरियड में रहते, मोर लोग लइका रहतिस, हाँ, गांव के मन झलो कहीं नौकर सा, हाँ, अइसे अइसे बात हे बबा, हे नी? 10 महीना के गर्भवती, अबक तबक बच्चा आने वाला रिहिसे, ते पेट के पेट गायब। लार गांव, गांव के नाम लार गांव हे, अब पटेल समाज हे, मरार, ये अघरिया पटेल नहीं, वो हमर डहर मरार पटेल, ओ डहर कांकेर बस्तर। हाँ, लार गांव हे, हाँ, गे रहन उहाँ देखेन, वो माता ला तो अतका दुखी हो गे रहय वो हा, भाई पुत्र अवइया हे, पेट के पेट रातों रात गायब हो जाही, ना ब्लड नहीं, ना कुछ नहीं, हे नी? देखेन, हाँ। अइसे अइसे, अउ घर एक घर, परिवार के परिवार, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात अइसे अइसे भी हे दुनिया में, तो भगवान के आश्रय में रहो, कोई भी काम होथे तो भगवान के सानिध्य में रहो, तो अइसन दुर्गति नहीं होय आदमी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना के गर्भवती हो गे, उठ के देखथे 10 महीना के गर्भवती, महाराज कथे भगवान के दया हे। शिव जी कहे रिहिसे, हे नी, कि तोर घर में पुत्र पदार्पण हो कहिके, ये भोलेनाथ के दया हे। शिखंडी भगवान के कृपा हो गे तो जोरदार प्रसव आ गे। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक प्रगट राज दुलारा, एक प्रगट राजकुमारा, एक प्रगट राजकुमारा, एक प्रगट राजकुमारा। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राजा राम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीता राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज के पदार्पण हो गे, 10 महीना गर्भ से जोरदार पुत्र पदार्पण हो गे, गोरा नारा। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी अउ शिकन्नीन के मन आनंद हो गे, वो तो शिव जी के अंश हे। छट्ठी करना हे 5 दिन में, कहिके जात सगा मन ला सकलिन गा बनवासी मन ला। शिकारी मन कथे, हाँ, 5 दिन में कर नामकरण करबो रे भैया छट्ठी, अब व्यवस्था कर ले जी समाज ला बइठारे बर। त शिकारी के जात हे, ओकर काम का हे? शिकार करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकार करही अउ उही ल बेच भांज के जात करम छट्ठी करम करबो कहिके ओमन नेते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के भोजन पानी पइस अउ शिकारी कहे लगे शिकन्नीन, आज रात के मैं शिकार करे ल जाहूं, अउ जो शिकार में मिल जाही, हाँ, उही लान के अपन छट्ठी करम करबो। अइसे किहिस नी, तब तो कहे लगे, हव महाराज, भोजन पा के कमर में तलवार तरकस में बाण, धनुष धरिस अउ निकले लग गे गा शिकारी। अउ निकलत रहय त शिकन्नीन कहे लग गे, महाराज, ये तोर पुत्र अउ मैं अकेली हन घर में, आज शिकार मिलही तब रात भर मत रहू, जल्दी आ जाहू वापस, किहिस। शिकारी चले लग गे ददा शिकार करे बर। रणबीर जावो जावो, रणधीर जावो जावो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिकारी चले लग गे बियाबान जंगल, चिरई करे चांव न कौआ करे कांव, बाघ भालू करत हे हाँव हाँव, बियाबान जंगल हे गा। तग चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। घनघोर जंगल में जा करके, घोर जंगल में जा करके, शिकार करने जी लगते हैं। शिकार करते करते घनघोर जंगल में पहुंचे हैं। चले लगे शिकार करत करत, बड़े जान सरोवर रहय तिही कर माचा बांध दिस, अउ माचा बांध के रचरचात ले कनपट के जात ले बान खींचे। शिकारी मन के ध्यान हे ना, एकाग्र होना चाहिए। कइसे? तब तो शिकारी करबे। कई झन गुट्ठा चलाथे तेला देखबे, एक ठन आँखी ले अइसे चपक दिही। जे दूसरा ल मारही नहीं, त कनवा बनही तब मारही हो। दोनों ठन आँखी में से देखबे, मारबे नहीं, ते पोंडा म चल देथे कथे निशाना। काला परही हो, त एक ठन आँखी ल मूंदही, अउ मूंदही अउ निशाना लगही तब लगथे। कइसे? हव, हमर मन सन कमार टूरा मन सब पढ़े तब देखे। स्कूल मन में धनुष बाण मंगवाय अउ चलाव रे कहे, दौड़ के मारे एक झन गा गाय डबरी के। अइसे एक जगह खड़े होके मारबे तब निशाना लगही कथन नहीं, वो दौड़ के मारे अउ लगी जाय भाई। अइसे एकाग्रता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष बाण चढ़े, रचाचात ले माचा ल सरोवर ल देखत हे। कोई भी जीव आही, उही ल मैं शिकार करहूं, अउ बेचहूं, अउ छट्ठी करम करहूं। देख, उही समय में कोन पहुंच गे लता? वो जंगल में, अरे जंगल के राजा, जंगल के राजा, बघवा आगे भैया, बघवा आगे भैया। शिकार करने, शिकार करने आवन लागे राजा, आवन लागे राजा। शिकार करने, जय हो। शिकार कर। त बने चलत हे दई, धांय धांय चलत हे। अब ताली ल त बजाओ, भजन ल त करो, उही मोर पावर हे। मोर कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बांचन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अउ ढोलक वाला अउ गोला वाला घर आज शादी हे। ये कोरस वाला हे, अउ वो पुराना हे। हव, वो नाचा पार्टी कलाकार हे, वो पुराना हे नी, मचेवा पार्टी चलत रहिस रामू डेरहा के, ओकरे ढोलक वाला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामू डेरहा मन नी चलत इनका मचेवा पार्टी। हाँ, अइसे एक घांव लब ले अइसे करे डोकरा, अइसे वाला हे नी, ओकरे ढोलक वाला हे, ओकर अब हमर मन के गुरुच हे भाई, पहिली ओकरे संग गोला बजाए हन, हे नी? हव, नाचा पेखन में घलोक चल देंव मैं, पढ़त रहंव त। हव, पहिली एके ठन गाना गाए बर लेगे मोला, चल, आठवीं पढ़त रहन, अउ नाचों, तब लेगे रहंव, ये मन खुद नचाए हे मोला। अउ पहिली वो गाना चलत रहय का, तू तू तू, तू तू तारा, अइसे वाला, वो गाना में नाचों, सुतों, रात भर नाचो, अजर हो, मारत रहो कही। कोन रात भर उसनिंदा होही गा, हम काली पढ़े जाना हे ते। कइसे? हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलत रहय, लेकिन अब्बड़ कल्लई हे नाचा हा। रात भर वाह वाह कही, बिहनिया बासी नहीं दे। हाँ, अब ये में हेलो, हेलो, हे नी? अब ये में कीर्तन होय चाहे झन होय, पाँव परही, पइसा दिही, का गा, बिहनिया अउ नाश्ता अउ भात खा लेव कही। भगवान के काम हे ना, वो में कतको अच्छा रहा। हव, रात भर वाह वाह कही, बिहनिया तोर कुकुर नहीं पूछे गा। हव, ई तो हे, ई तो जोकर यार कही। हे नी, तमाशा हे अब्बड़। कहाँ जात, घर जात हो? हव, ले आहू, आहू जा। हेलो, लइका हो, आही, आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ओकरे सेती जल्दी शुरू करबो, कल 6 बजे आ रहे हैं, एमन तो 9 बजा दी। ये माइक वाला कोन जनी कहाँ कहाँ हे, एक एक ठन ला घोंच में रहिस कथे, माइक हे ये, ये बक्सा ला कहाँ राखे रहिथे भाई? अब्बड़ जुवान में मन सकेली नहीं बेचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कार्यक्रम में ना कीर्तन भजन संझ के रहे के दाई ददा हो, हे नी? तब लोग लइका सब सुनथे, वो देख ना, वो देख। त गए को झन अउ जही, ते देखत रह। "ऐ फलाने न चल दी, दई महूं आ जाथों," कहिके। हाँ, उसने चे, ज्यादा लेट होथे तान उसने। संझ के रेल रथे त एको कनी थेमथे, सुत सुत के टकराहा ते जागबे। हमर काम हे रोज के जागना, हमर रातेच के। हाँ, रातेच के आदमी रात भर जगा देबे, तब वो जागतेच रहो। हमर काम हे उसने। हमन घुघुआ जनम धरत रहेन, फिर कोन जनी भगवान कइसे मइनसे बना दीते। हाँ, अइसे आँखी नहीं झपके, गाड़ी में बइठे रहो तो अइसे देखतेच रहो। हाँ, चल सूत कही जठना म जाबो तब नींद परही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब इहाँ रात दिन सुत सुत के टकराहा हे। कई झन ला तो वो जठना खोजत होही, कते कर हे रे, आतिस ते लदकतिस ते, इहाँ तमाशा करत हे। हे नी? ओ दे, ओ देख ना, ओ दे। दीदी, एक झन अल्लर हो गे। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, अंते तंते ध्यान नहीं। कथा म ध्यान रहा, अंते मत देखो दाई हो। चलो रटारट ताली बाजना चाहिए, जोरदार, हे नी? सीताराम जय सीताराम, सीता आदि भवानी। सीताराम जय सीता। अइसे लौला। कई झन के चलथे ते नहीं चले, ये चल। एला चुटरे बे त कइसे बने? यहू ल उलाना हे, यहू ल बजाना हे, सब ला ताली बजाना हे। तागा, कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही कहूँ मन शुरू करत। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana. एती ल देख ना, अंते ल देखथस। एती बजात हे, एती ल देखत हे। ते कइसे करबे बहिनी? ताली ल त बजाओ बने। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। जय हो। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सुंदर। शिकारी शिकार करत, ओतकी जुवार जंगल के राजा बघवा आगे ददा शिकार करे बर। त ओ शिकारी हा ओ बघवा ल नी जाने, न बघवा ओ शिकारी नी जाने। अब जंगल के राजा हे जी, अपन हाथ के शिकार करही, तबे खाही ओहा। परे रही, बस्सात रही, तेल नी खाय, ओ रेड़वा चितवा काम हे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा अपन हाथ से शिकार करही, तबे खाही, ओ भले लंघन मर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिकार बघवा आके बइठ गे गा, ओ बघवा ल ओ शिकारी नी जाने, न शिकारी ल ओ बघवा नी जाने। अउ दोनों देखे लग गे ददा, हे नी, सरोवर डहर ल देखत हे, कोई जीव आय, ओला ओ खाहूं कहिके, ओ ताने हे धनुष बाण, ए अपन नख ल टेंड़त हे, एको ठन आही ददा, भठेला चिटरा धरना हे कहिके। ओ नख ल टेंड़त हे, हव, 24 घंटा ओकर नख नी निकले रहय बघवा के। कइसे? ओ शिकार करे ल धरथे तब अतक बड़ बड़ निकलथे नीचे से दबे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे आइस हिरन के झुंड, तब बड़े हिरन रहय ते पानी पियत रहय गा, ओतकी जुवार ए ताने हे बान, ओ तो संधान पहिली ल करे हे। अब एती बघवा नख ल टेंड़त, दउड़ना हे, धरना हे कहि। जइसे बघवा दउड़हूं कहत रहय, बान छूट गे गा, गरगर गरगर बान जाके परिस ए पार ले ए पार छिलंग गे बान, हिरन पट ले गिर गे, अउ रहय हिरन ते मन भर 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 सब भागे लग गे। बघवा दउड़हूं कहत रहय ते, आहा, एकर अउ दूसरा हे। मैं अघवाहूं त महूं ल कांड़ पड़ जही ददा किहिस। बइठ गे बघवा, राह देख लेना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी ओकर पत्नी के बात याद आय लग गे, शिकार मिल जही त रात भर मत रहो महाराज, तोर पुत्र अउ मैं अकेली हन घर में। शिकारी धनुष बाण ल माचा म छोड़ दिस अउ उतर गे ददा। अब जेकर हिरन मरे परे हे तेकर जात, ओतका जुवार ले बघवा के नजर हिरन ऊपर रहिस हे। शिकारी उतर के सरोवर तीर में गिस ना, तब बघवा के नजर शिकारी ऊपर पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा कथे, "वाह रे शिकारी, आज मैं जा रहेंव त मोला शिकार बनाथे, आज तोला मैं शिकार करहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पीछे से जी वार किए, शिकारी को जी दबोचे। प्राण पखेरू उड़ चले। अरे रुधिर वहां पर बहते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गिरा दिस, घेंघा ल फोर दिस ददा। पेट भर लहू ल पीस हे अउ चलते चलिस गा। हाँ, बघवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरन झलोक मरे परे हे अउ शिकारी झलोक मरे परे हे। ए सुबह होय लग गे, सिकन्नीन के बाँह फड़कत आँख फड़के लग गे, हे भगवान, मोर पति शिकार करे बर गे हे, अभी तक आय नहीं, आन दिन आ जाय। गाँव ददा भइया मन ल कहे लग गे, भइया हो, मोर पति काली के शिकार करे बर गे हे, आन दिन आ जाय, आज नहीं आय हे। पता लगा देते, शिकारी जात जी भाला, बरछी, धनुष, बान धरिन, जंगल ल खोजे लग गे। सरोवर तीर में जाके देखथे त हिरन मरे परे हे अउ शिकारी मरे परे हे। देखिन दुर्गति, हव नी, समझ गे बस, ये तो बघवा तीरे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, लाश ल धर के लानिन ना, सिकन्नीन पति के लाश ल देख के गिर गे। तोर बिना जीवन कैसे बीतही मालिक, आज मोर बेटा अनाथ हो गे मालिक, मैं का करों जोड़ी। पति की याद करके रोए लग गे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे, पति के लाश परे हे, लइका ल धर के रोए लग गे, बेटा, आज तोर पिता बीत गे बेटा, तोर जीवन अधूरा हो गे बेटा, मैं का करों लाला रे। का करे, पति बीत गे, सिकन्नीन रोए लग गे। दाह संस्कार होइस, पति के याद आय त रोए, अउ लइका ल देखे, वो लइका हाँस दे ना, हाँ, त महतारी अपन दुख ल भुला जाय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी माता मन के जीवन त्याग के जीवन। एक झन लोग लइका हे, पति बीत गे, तब ले भरे जवानी में वो लइका ल देख के जीवन ल समर्पण कर देथे। बेटा, तोला छोड़ के कहाँ जाहूँ रे? नहीं नी? हाँ, ते बेअधर के हो जाबे। हाँ, उही म प्राण ल ओधा देथे माता मन। तब भरे जवानी में विधवा हो, भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। बेटा में प्राण ओधा के, बेटा में प्राण ओधा के। समय ला वो हा बितावे, बितावे। हो। भरे जवानी में विधवा हो गे। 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 ये बात हे, भरे जवानी में विधवा हो गे, तब बेटा हे ना, तब बेटी हे, त उही म प्राण ला आधार बन के अपन जीवन ला समाप्त कर देथे। अउ जे हे नी, जेकर बर प्राण ला सौंप दे हो महतारी, तिही बेटा मन आजकल, हाँ, सजा देथे मात। का करे वो हमर बर? या चाहती ते अउ पति बना लेती, अपन जीवन ला संवार लेती, लेकिन तोर ऊपर अपन प्राण ला न्यौछावर कर दिस। कइसे? ते का कर दिस कथस? आजकल उसनो बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। हाँ, उसनो बेटा हे, हम देखे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, पूर्व उप सरपंच जी आज्ञाराम साहू जी के सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपया। हाँ, 2 मिनट, हाँ, एक कनी पिकअप ला नहकाना हे कथे दाई हो, कुर्सी वाला मन थोड़ा कष्ट करो। हाँ, तुमन काबर आधा बइठे हो? ये बड़ा